रिकॉर्डिंग स्टूडियो जहानाबाद। आइल बाड़ू नाचे जा कर जनमन मानी पाला पड़ जाई लइकन के झाड़ दी है पानी। ए हो आइल बाड़ू नाचे जा कर जनमन मानी पाला पड़ जाई लइकन के झाड़ दी है पानी। भीड़ सटबू तले के केहू सूत जाई। अरे ऐसे धोड़िया देखई बुए जान। अरे ऐसे धोड़िया देखई बुए जान। जादू जी के लठिया घुस जाई। ऐसे धोड़िया देखई बुए जान। जादू जी के लठिया घुस जाई। ऐसे जनी कहर गोटा जइबू पाला में जाबे धारा जइबू। ऐसे जनी कहर गोटा जइबू पाला में जाबे धारा जइबू। पाइप घुस जाई तोहर नापम हम गहराई। तोहरो खड़ी में धान सुना हमरे से कुटाई। असते जबे के पीछे लेके सूत जाई। अरे ऐसे धोड़िया देखई बुए जान। ऐसे धोड़िया देखई बुए जान। अहिरा के लठिया घुस जाई। ऐसे धोड़िया देखई बुए जान। जादू जी के लठिया ढुक जाई। अच्छा पांडे जी बाले नियरवा हो ऐठना तो चपी है गियरवा हो। कुछ भी बोलते हो। ए हो पांडे जी बाले नियरवा हो ऐठना तो चपी है गियरवा हो। गौतम तूफान जान पड़ल बारे पीछा। बाटे रिक्वेस्ट पूरा कदम उनकर इच्छा। सोनू दे के हजार माल चूस जाई। अरे ऐसे धोड़िया देखई बुए जान। अरे ऐसे लहंगा उठाई बुए जान। जादू जी के लठिया घुस जाई। ऐसे टंगड़ी उठाई बुए जान। जादू जी के लठिया घुस जाई। नैना रिकॉर्डिंग स्टूडियो जहानाबाद।